ছি हाय फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ आ गए फेस वाला वीडियो को बहुत सारा स्वागत केमती अच्छा समस्ते व्हाट तो चलो तो स्टार्ट कर आज ब्लॉग देखिए Oh किए कौन my करछन god. सकाळ सकाळ उठी राजा बाजा सारी ठाकुर घर जोहिक आसलेनी व्हाट किए कौन करछन देखिबा मां बते चावल भिडियो जंती काली मु कहतली मां को टिके चावल नि जानत पिठा करके खाइबा चकुली पिठा तो देखिया चलो तो छुआ त रात पारे अछि कक्का पाखरे मां एठी बत्र जंती चावल चावल एटा मेथी मेथी ना बिरी मां बिरी मिसे देले छुआ खाइता तम कोदुनी अल्प टिके पके देले हां मां एठी बिरी आ मेथी मिसेकी चावल पाक मिसे दे गले बत्री गने बाटा हो कौन कर देखा ये कक्का बसिक कथा होती पढ़ल छुआ ये बेलून धरिकी खेलुचु जेजे कौन कर बापा तर घर बाहर सफा कर लगे बहुत पागटा पूरा बढ़िया रखी पवन हो बेस पत्र आ निम फल गुड़ाक सब खसी पड़ी गाड़ी उपर के निम फल पड़ी गाड़ी उपर मेचे निम फल पड़ी एतिक निम फल छात उपर तो बापा मेचे पड़ी निम फल बहुत गुड़ा पड़ी छात उपर बढ़िया पाग कर पूरा रज पाग दे खाली पवन बहुचु देखी मुझे सजबाज होकर बाहरी आसली भाविला ये कड़े बुलिया पड़े मो माँ मत नबनी से खेलुला बेलून धरिकी उठिकी चलची बाबा लिपस्टिक लगेबू कि देखु जोड़ा कौन नालिया नालिया लगे उठर ये किस माँ तुम तुम टीटी लगेच तुम तुम टीटी कहीं तो झलक कहीं ओहो एटा तो मो टीटी एटा तो मोटा नबो नियो नियो तमर कहीं तमर टीटी कहीं एटा मोटा हाँ झलक कहीं कौनी गंदिया पिलाटा जिते पचार कैमेरा सामने जमा कहबनी आ से तो मो टीटा मो टीटी से झलक झलक नहीं बस अच्छा अच्छा झलक हाथ कहीं लो झलक झलक हाथ कहीं झलक हाथ कहीं झलक आखि कहीं लो झलक आखि कहीं आखि निद भांगिनी आहरी ढूलौचु से हाई मार्च एते पर्यंत निद भांगिनी आज से जल्दी उठी पड़े तो नहीं निद भांगिनी आहरी निद मार्चु एतिका बेले उठे सी 2 घंटा आगु उठी पड़ी पूरा गोटा निम फल सब बिछे हो पड़ता बापा सब आणिकी टेकिकी गोटे जगह करके उठाऊँ कौन कर लिपस्टिक आणिकी मो गाल बुरी सारे आउ नगे मत जेल को देखी देछि दौड़ लगे लगे सजबाज होइके आलानी के बुलते पड़ेबो नहीं केते खेले जानतो एठी बस बस साग सब बाही केति कइले थई पछाड़ सब काम ना भितरे की बेलून खेलुची बेलून धरकी काल रात्रि बेटा समय खेलुला बेलून धरकी एबे एबे तमे तळु गले एबे तम पाकु जेबो से ए जिए गला माने बुलीबा स्टेज जहार जानि पाले से ता पाकु संगे संग दौड़िबो के ए काका जी साइकिल ले के जेबे बुलेते काका साइकिल बुलेते ने के जेबे ना ताको नहीं ना तो छुट्टी कहीं ए काका पळेले मो अच्छे अच्छे काम मो अच्छे पळेले नेलेनी अच्छे अच्छे कांते टिके कांते दे को कटी कर दे अच्छा ता एक्शन टे देखो तो ठीक पळेले बोले रही तंटे बसी बोलो कितो मामा पळेला का नलानी नो नो मुने आइ जे नहीं जुए बोलेते बुझलो हेलो तो पुत्र बोले आते काट संकल्पनी कहा खुश मत कर देने हम साइकिल धरि बुलिबे जे ना तू ओ बदमाश पिला खाली तले उलेब तले खेलिबो देखि निम फल खाइबो निम फलटा धरिछि देखि ताको पाटर पुरौतला मामा हे निम फल छि पाटर पुरैछि देखि छि पिता लागुनी तते एतको अंगुल हमनी अंगुल कोनी मामा से तळ खुंटी निम फल खाइबो ताको जे उठे पिला खाली खाली कांद होचु आज सकाळ जल्दी उठ पड़े से खाली कांद चलछि तारे माँ झियो बसिक खेलुचे जंडा खाली जंडा धरिबो पिंपुड़ी धरिबो निम फल कुड़े पाटर पुरेबो ता खाइबा खाइबनी निम फल खाइबो बसुचु उठुचु उठ बसौचु एटा नहीं जाना मामा टिके जेजे को दे देबो नहीं जा जेजे को देबो चल तो हाथ तो काइलो हाथ बोलो हाथ कहीं
ଚାହା ତା ହାତ କାହିଁ ହାତ କାହିଁ ହେଇ ହାତ କାହିଁ ହଁ ତ ଆଖି କାହିଁ ଆଖି ସେଟା ତ ଯିବ ଆଖି କାହିଁ ଯିବ କାହିଁ ଯିବ ଆଖି କାହିଁ ଆଖି କାହିଁ ଟିକେ ଦେଖେଇ ଦେ ହରେ କରିଦେ ଆଖି କାହିଁ ଆଖି ମାମାର ଆଖି କାହିଁ ମାମାର ନାକ କାହିଁ ଇଏ ଗୋଟେ କିସ ଆରମ୍ଭ ହେଇଛି ଡେମାରିଆକୁ ଜୀବରେ ଲଗାଉଛୁ ନାକ କାହିଁ ଏଇଟା କିସ ନାକଟା ନା ହଁ ଆଖି କାହିଁ ଆଖି ଟିକେ ମାରିଦେ ନା ଆଖି ଟିକେ ମାରିଦେ ଆମେ ଟିକେ କିଛି ଦେଇଦିଅ ନା କିଛି ସେ ଆଙ୍ଗୁଳିଟା ନାକି ନାକ ଭିତରେ ପୁରା ପୋଛେ କିଛି ଦେଇଦିଅ ନା କିଛି ଦେଇଦିଅ ମାଡ଼ ଜେଜେମା ନାତୁଣୀ ଛାତ ଉପରକୁ ଆସିଛନ୍ତି ମା ଲୁଗା ଶୁଖେଇବେ ନାତୁଣୀକି ନେଇକି ଆସିଛନ୍ତି ସେ ହେଲ୍ପ କରିବ ନାତୁଣୀ କାହିଁ ନେଇକି ଆସିଛନ୍ତି ହେଲ୍ପ କରିବ ନା ହେଲ୍ପ କରିବ ସେ ଆଇ ଯେ ହେଲ୍ପ କରୁଛୁ ପଡ଼ିବୁ ଯଦି ନା ଭୁଲିଯିବୁ ହେଲା ବୁଝିଲୁ ହାତ ଆଞ୍ଚୁଡ଼ିବ ଡେଙ୍ଗା ହବ କହିନେ ମା କହୁଛନ୍ତି ଛୁଆ ସେର କହିନେ ଡେଙ୍ଗା ହବ ପୁରା ବଢ଼ିଆ ପାଗ ଦେଇଛି ଖାଲି ପବନ ବହୁଛୁ ପବନ ଓଇ ବାସ୍ ସେଟାକୁ ଖୋଲିବ ସେ ଜେଜେମା କେଉଁ ଖୋଲିକି ଦେବେ ସେଟା କହିଦେ ଗୋଟେ ତାର ଖାଲି ଝୁଲେଇ ଦେନେ ବି ତାର ହେଇଯିବ ଶୁଖିଯିବ ଆଉ ଯିବୁନି ଏଠି ଉପରୁ ଏଠି ତ କେତେ ନିମ ଫଳ ପଡ଼ିଛି ଦେଖିଛୁ ନା ଲୋ ଖାଇବୁ ନା ନିମ ଫଳ ଖାଇବା ନିମ ଫଳ ଖାଇବା ଆଛ ସେଟା ତ ସେଇଟା ରଖିଦିଅ ସେଠି ପଳେଆ ହଁ ମନ ଖାଲି ନିମ ଫଳ ଖୁଣ୍ଟିକି ଖାଇବ ମନା କରିବ ଦେଖିବା କେଠି ଖାଇବନି ଦେଖିବେ ଦଉ ସେ ପାଟିରେ ରହିଥାନ୍ତୁ ସେଇଟା ପାଟିରେ ରଖିକି ଥିବ ସେଠି এইটা ফিঙ্গিরে লাগে নয় খাইদেব মু ভিডিও করি রখিছি দেখি কেন নিম ফলକୁ খাଉଛୁ পাটରେ পুରେଇକି ମୁହଁଟାକୁ ଗଗ ସେଠିଛି ଏ କାହିଁ ହଁ ସେଇଟା ଜାଣିଛୁ ପୁଣି କାହିଁ ହାତ ମାରୁଛୁ ହଁ ଯା କହିଲେ ମୁଁ ଆହୁରି ଟିକେ ବଡ଼ ଜାଗା ପାଇଯାଇଛି ନା ତଳକୁ ଚାହିଁ ଚାଲିବ କାଳେ କେଠି କିସ କାମ ଥିବ ଏ ଚଢ଼େଇ ଖାଇ ଆଣିକି ପକେଇ ଯଦି ବରଫ ଖଜୁର କୋଳି ମଞ୍ଜି ଜାଗା ସେଇଠି ଥାଉ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ଆମେ ପଳାଉଛେ ଚାଲ ଆମେ ପଳେଇବା ସେଇଠି ଥାଉ ଏଇଟା ଟିକେ ବସନ୍ତୁ ସେ ଟିକେ ଖେଳି ସାରୁ ତାପରେ ଯିବା ସେ ଟିକେ ଖେଳି ସାରୁ ଆସିଲା ଏବେ ମୋ ଝିଅ ଶାଗ ତୋଳି ଦେବ ଛୁଆ ଟିକେ ଶାଗ ତୋଳି ଦେଉଛୁ ଦେନା ମୋତେ ଟିକେ ଦେନା ଦିଟା ମୋତେ ଦେ ହଁ ମୁଁ ତ ଶାଗ ଖଡ଼ିକି ତ ଦିନ ଭାତ ଖାଇଦେବୁ ଖାଇବୁ ନା ତୁ ଖାଇବୁ ନା ହଁ କି ନା କହ ତାର ଏଠି ପୁରା ଉପରେ ବଢ଼ିଆ ପବନ ଦେଉଛି ଗଛଟା କେତେ ଜୋର ହଲୁଛି ଦେଖନ୍ତୁ ପବନ ବଢ଼ିଆ ଦେଉଛି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ଏଠି ଉପରେ ଛାତ ଉପରେ ବସିବା ପାଇଁ ତାର ବି ପୁରା ଜାଗା ପାଇଗଲା ଲମ୍ବା ମା ଗୁଡ଼ରେ ପଡ଼ିଯିବ ପଡ଼ି ହଁ ଖାଲି କହିଦେଲା ମାନେ ପଡ଼ିଯିବ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପଳେଇ ଆସିବ ଆଉ ଲାଗିବନି ସେଠି ସୁନା ଝିଅଟା ନା ତୁ ସୁନା ଝିଅ ନା ତାର ବୁଲିକିନା ଭାତ ଖାଉନାହିଁ ଭାତ ଛାଡ଼ିକି ଯାଉଛୁ ପଖାଳ ଖାଉଛୁ ଖାଲି ପଖାଳ ଖାଉଛୁ ଆଉ ପଖାଳକୁ ପତୁଆ ଖାଉଛୁ ଆଉ ତା ତରକାରୀ ଡାଲମା ଫାଲମା ସେଟା ସବୁ ଖୋଲିକି ଫିଙ୍ଗି ଦେଉଛୁ ଖାଇବନି ମୂଳରୁ ଭାତ ଖାଇଦେଲା ନା ତା ପତୁଆ ତଳିକି ଦେଇଥିଲ କି କେତେବେଳେ କ'ଣ ମନ ହେଉଛୁ ଆଉ ଯାଇ ଖାଲି ଠାରିବ ଖାଲି ପଖାଳ ଦିଅ ମୋତେ ନା ଏଇଥର ଡାଲମାକୁ ଠାରୁଛୁ ପଖାଳ ହଁ ଖାଲି ପଖାଳ ଖାଇବ ଖଟା ପଖାଳକୁ ତରକାରୀ ପକେଇକି ଦେନେ ଖୋଲିଦେବ ବାପା କହିଲେ ଗୋଟେ କ'ଣ ଲେମ୍ବୁ ସରବତ ପିଇବେ ବୋଲି ମୁଁ କହିଲି ଡାଇରେକ୍ଟ କାହିଁ ଲେମ୍ବୁ ସରବତ ପିଇବ ମୁଁ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ବନେଇ ଦେଉଛି ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରିକିନା ରୁହନ୍ତୁ ପିଇବେ ଆଉ ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ବନଉଛି ଏବେ ପୁଦିନା ପକେଇକି ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ରିଫ୍ରେସିଂ ଡ୍ରିଙ୍କଟା ଗୋଟେ ବନଉଛି ଆଗ ଏଠି ପୁଦିନା ପତ୍ର ନେଇଗଲି ତୁଳିକିନା ଏବେ ଆଣିଥିଲି ତାପରେ ଲେମ୍ବୁ ପୁରା ଗୋଟେ ଯାକ ଲେମ୍ବୁ ପକେଇଦେବା କାରଣ ଆମେ 4 ଜଣ ପିଇବୁ ରହିନା ଆମେ ଖାଇକି ସାରିଦେବା ଚିନି ଏଠି 4 ଗ୍ଲାସ୍ ବନେଇବା ପାଇଁ ଯେତିକି ଦରକାର ପକେଇଦେଲି ତାପରେ ଲୁଣ ପକାଉଛି ଲୁଣ ବି ପୁରା ସଫିସିଏଣ୍ଟ ଆମାଉଣ୍ଟର ଲୁଣ ପଡ଼ିବ
तो ହେଇଗଲା ଗ୍ରାଇंडिंग पूरा केमती चिल्ड हो जाइए ग्राइंडर जार भी पूरा चिल्ड हो जाइए खाली पानी मिसा हम आउ पिया हम बहुत बढ़िया लगे रिफ्रेशिंग ड्रिंकटा पानी मिसा दवा टे पानी मिसाई टे खाली गाजी दवा रेडी आम रिफ्रेशिंग ड्रिंक आगे अच्छी दी ग्लास ये दुटा ग्लास बन पी देखा केमती मु पीले मुझे टेस्ट जापर आपने पीले आपने टेस्ट जापर पूरा मस्त जो बुली बुलिकिना समस्त पाखु थे थे पीऊँ थे जेजे पाखु से युवा भारी टेस्टी लगुच ना हाँ खाली पुदीना पत्र खटा न नागिन से कहीं पीबू और देखा एक कटे पकई दवा खाली पुदीना पत्र आ लुण टे एपटे हे काका काका पीदेले काका पीदेले काका पीदेले ना नाच मारिक पड़ेगला एसिड एसिड जो चीनी पड़ी ना सी ना चीनी न पड़ती ना एसिड न था ता मन खुशी हो बुढ़िया को शिखी ना हाँ ना मामा देखे दल हाथ रे करके ना आउ नहीं ना पिठा पकई ना कि पिठा टे खाइब था लेंबू आचार करेंगे बोली लेंबूटा सब गरम पानी पकईकी रखते एपटे चाउल सकाल देखी बतरा ग्राइंडिंग हम मोर ये चलती गोटे बढ़िया कम पिठा दा तैयारी इनस्टाट पिठा बा बढ़िया से उठेगा मुझे भावुली उठे कि ना बढ़िया उठेगा तो टेस्ट केमती लगे खाली देखिए टेस्ट भी भल लगे चलो लगे मांडिया सुजीर पिठा ये मांडिया पिठा मांडिया ना सुजी का पकईकी मांडिया खाली ना को मात्र पड़ी केमती लगुच माँ कहतु पिठाटा भल लगुच भल टेस्टी